वाह यो अरे बजे दबाजा लड़का का यार कोनो लड़का कोनो लड़की के खूबसूरती के बखान करे ऐसा नहीं भाई कि हमारे काका दादा हरे प्रेम नहीं करत रहे एना उ लोग प्रेम करत रहे कैसे करत रहे जानत है कैसे ये सब खुरपी निशान लगाए प्रेम के रहे अच्छा खुरपी के निशान काहे बदे लगावे कहाँ जब छाछ चली आए हाँ तो पत्थर की चली आए अरे वाह ढेर जानकार है तू वाह ये तो मान ला पुराना काका दादा हरिन के प्रेम रहा देखा खूबसूरत चीज हो खूबसूरत वस्तु हो या खूबसूरत इंसान हो खूबसूरती का बखान करने में कोई संकोच नहीं करना चाहिए। ये भोजपुरी गीत मार्केट में बड़ी वायरल बा ट्रेंडिंग बा वाह कोनो दुल्हा अपने दुल्ही के तारीफ करे बखान करत बा कैसे तोहरा में बात कुछ खास बावे हो तोरा में बात कुछ खास बावे हो तोरा में बात कुछ खास बावे हो बनल ब्यूटी झकास बावे हो बनल ब्यूटी झकास बावे हो यो बनल ब्यूटी झकास बावे हो तहरा में बात कुछ खास बावे हो बनल ब्यूटी झकास बावे हो नया बारू कनिया नया बजवनिया नया बारू कनिया नया बजवनिया देखी के गड़बड़ मिजाज लागे छोड़ा छोड़ा छोड़ी दा राजा रंगबाज हमरा लाज लागे ये गीत खेसारी भैया देखा मार्केट में दो गाना बार एक राजा रंगबाज खेसारी भैया के एक राजा रंगबाज पवन भैया के इता खेसारी भैया वाली दुल्ही कहे गीत बा प्रेमी कहे दुल्ही अपने सैया जी से कहे 4 दिन भइले 4 दिन भइले गवन करैले करैले अपन सुहाग रतिया मनल नहीं खे ताल लइका कहे तहरा राजा रंगबाज के मिजाज अभी बनल नहीं खे तहरा राजा रंगबाज के मिजाज तहरा राजा रंगबाज के मिजाज और ये हमारे गार्जियन जी अपना म्यूजिक प्रयागराज के मलिकार साहब शुरुआती में पैसा दे दिए रे 500 रुपए देकर सम्मान किया और इनकर फरमाइश बा एक बिरहा के नारा जना मन बनत कहरा बा कहरा राजा रंगबाज के मिजाज अभी बनल नहीं थे राजा रंगबाज के मिजाज अभी
एक छोटा सा पूर्वी निर्गुणी भाव में, एक छोटा सा भाव निर्गुणी भाव। अब पूर्वी ना भाई काहे एक छोट